من खज़ी दुनिया व अज़ाबिल आखिरह। अल्लाहुम्मा इन्ना नसअलुका मूजिबात रहमतिका व अज़ाइम मग़फ़िरतिका वजअलना मिनर राशिदीन। या इलाही कर भलाई, दर्द दिल जा दूर कर, मुहाबे मुस्तफा जे सवाल सब मंजूर कर। मौला ख्वार आयूं बदकार आयूं कुछ भी आयूं, लेकिन या अल्लाह तुझी महबूब जे उम्मत में आयूं। मौला न कर ढोल ढिलो, तू ना तो निमाणीअ सां कोने कमीनीअ जो बग़ैर तो बिलो, तुंहिंजो नाम लो मां वठियो वेठी आहियां। मौला जैसी जियारी हादी रखजे हिफ़्ज़ में, मोहताजी मखलूक जी कादर मकारी। अरबी अब्दुल लतीफ़ खे वेलम विसारी, पिरतों प्यारी भरे जाम जन्नत मां। कांध बियन केतरा पर मुझो मोहम्मद सिर सभिन, टांगे ते चढ़ी करे कंदो वर विझन, मथा माज़ूरन शलो तू धरींदो माथड़ा। मौलाए करीम पंहिंजे सुहिणे हबीब जे सदके असांजा अॻियां पोयां गुनाह माफ़ फरमा, कर्ज़ मर्ज़ दर्द दूर फरमा, ॾुखोयलनि जा ॾुखड़ा दूर फरमा, बीमारनि खे मूज़ी मर्ज़नि खां शिफ़ा अता फरमा, बे औलादनि खे औलाद साले अता फरमा, औलाद वारनि खे औलाद साले करे ॾे। करीम रब असांखे दिलबर हबीब जी ज़ियारत नसीब फरमा। मौलाए करीम मदीने पाक जी वरी वरी हाज़री नसीब फरमा। पाक पिरीअ जो रोज़ो पसा, मौलाए करीम मुल्क जूं घटियूं घुमा। मौलाए करीम हेतिरा महबूब जा उम्मती हथड़ा खयूं बीठा आहिनि, तूं ॼाणी तो मां हिननि जे दिलनि खे नथो ॼाणा, हिननि जा दिली मक़सद पूरा फरमा। मौलाए करीम हिन जमात ते रहमतूं वसार, हिन ॻोठड़े खे आबाद फरमा, हिन जमात खे आबाद फरमा, बेनमाज़नि खे नमाज जी तौफ़ीक़ अता फरमा। जंहिं दोस्त पंहिंजे वालिदैन जे लाइ ही कयो आहे मुंहिंजा करीम रब, उनजे वालिदैन जे क़बर ते रहमत जा मींहं वसार, उन्हनि जी मग़फ़िरत फरमा, उन्हनि खे हुज़ूर जी रहमत ऐं शफ़ाअत नसीब फरमा। मौलाए करीम उन दोस्त जे माल औलाद ईमान इज़्ज़त बचड़नि में बरकतूं पैदा फरमा। आयल जमात जे माल औलाद ईमान इज़्ज़त ऐं बचड़नि में बरकतूं पैदा फरमा। इन्नल्लाह व मलाइकतहू युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लू अलैहि व सल्लिमू तस्लीमा। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व नबीना व मौलाना मुहम्मद व आलिहि व अस्हाबिहि अजमईन। ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम।